हिट सॉन्ग हो या ब्लॉकबस्टर फिल्म, जुनून के साथ कमाई होखल बहुत जरूरी बा। हमारा लगे रउआ खातिर 24 घंटा 7 दिन कमाई के मौका बा, वो एकदम सुरक्षित बा। भारत के नंबर 1 बेटिंग वेबसाइट ID247 के साथ सब प्रीमियम आईडी के सिंगल वॉलेट बा। सिर्फ कसिनो ही ना, यहाँ पर बा 1000 से ज्यादा लाइव खेल, क्रिकेट, टेनिस, फुटबॉल, हॉर्स रेसिंग, 3 पत्ती, ड्रैगन, टाइगर, अंदर बाहर जवन मन करे तवन खेली, और वो भी डायमंड, लॉट्स जैसन कई बड़ा ब्रांड के साथ। खाली 100 रुपया से शुरू करी और लाखों जीतल शुरू करी। और जीतल पैसा के का हुई? अरे रउआ कबो भी यानी 24 घंटा रॉकेट के गति से विड्रॉल कर सकीले। हमरा साथ ID247 पर रजिस्टर करी और हमरा साथे लाखों जीते के मौका पाई। कूपन कोड पवन247 के इस्तेमाल करी और पहला जमा राशि पर 10% के बोनस पाई।